आदिवासी मन के मुखिया कंगला माझी सरकार ह दंतेवाड़ा म दंतेश्वरी माई के करिन दर्शन। आदिवासी मन ल आगू लाए बर विकास कार्य ल जरूरी बताइन। छत्तीसगढ़ म राज्य अतिथि के दर्जा प्राप्त करइया कंगना माझी सरकार ह अपन 2 दिन के प्रवास म दंतेवाड़ा पहुंचिन। अइसे कहे जाथे कि कंगना माझी सरकार अपन आप म आदिवासी मन के एक अइसे सरकार हे, जउन आदिवासी मन के हित के चिंता करथे अउ उनकर ख्याल करथे। संगे संग उनकर हित में विकास के जउन जरूरी योजना हे, ओकर बर घलो प्रयास करथे। कंगना माझी सरकार आजादी के 74 साल बाद अब भी छत्तीसगढ़, मध्य प्रदेश अउ महाराष्ट्र के कतकोन आदिवासी बहुल इलाका म अपन समानांतर सरकार ढंग से काम करत हे। ये गांधीवादी तरीका से अपन सरकार चलाथे अउ आदिवासी मन के जतकोन समस्या हे, ओला हल करथे। ये सरकार के मंत्री हे, संतरी हे, पुजारी हे अउ पूरा व्यवस्था घलो हे। ए बेरा म कंगना माझी सरकार ह पत्रकार मन ले गोठबात करत कहिन कि आदिवासी मन के हित में सरकार घलो बहुत सारा प्रयास करत हे। नक्सली समस्या के बारे में कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ म नक्सल प्रभावित क्षेत्र म विकास के कार्य जतका होय हे, ओकरे सेती आजकल नक्सली समस्या काफी कमती हो गे हे अउ लोगन मन घलो अब ए समस्या ले दूर होके विकास के इंतजार करत हें। अब वहाँ भी काफ़ी शांति बहाल करते जा रही है, सरकार ने कोशिश कर रही है और उस क्षेत्रों में सबसे ज़्यादा विकास की योजनाओं को बढ़ाया जा सके, वहाँ शिक्षा का, यानी शिक्षा के माध्यम से वहाँ के लोगों को जागृत किया जा सके, वहाँ जो मूल सुविधाएं हैं, जो कहाँ कमी है, कहाँ सड़क कमी है, कहाँ रोड की कमी है, कहाँ पानी की, बिजली की, इसकी व्यवस्था अगर सरकार करते जाएगी और लोगों को सही मार्गदर्शन कराते जाएगी, तो ज़रूर वहाँ का विकास बढ़ेगा और लोग सही मार्ग पर चलते रहेंगे। जो गलत संगति में चले जाते हैं लोग, तो हमारी संस्था भी वही चाहती है कि गलत संगति में जाने वाले लोगों अपना सही मार्गदर्शन पर चलें, सही रास्ते पे चलें, गलत रास्ते में ना जा कर के अच्छा शिक्षा हासिल करें और अपना शिक्षा के माध्यम से अपना विकास योजनाओं को बढ़ाएं और समाज, सबसे ज़रूरी है कि समाज संगठित रहे। कंगना माझी आसपास के अउ इलाका के घलो दौरा करिन। ए बेरा म दंतेश्वरी मंदिर म देवी मां के दर्शन करके प्रदेश के खुशहाली के कामना घलो करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।